भौजी सोमवार करवावे के का जरूरी पड़ गेला आज 50 गो ले ऊपर तो लड़का छाड़ दलू कोनो अनहर बा त कोनो बावना बा त कोनो लंगड़ बा त कोनो हई बा कोनो मोट बा कोनो पातर बा यही चलते त करवावत न हम एक से बढ़कर एक लड़का आई सन पसंद कर लिहा। ठीक है बा कल लोग फार्म भर ले बा सोमवार में अभी कहाँ 15-20 गो भर ले बा लोग अभी ए बहस तन बैठ आवे लागो लोग आदमी चश्मा लगा ली। हां चश्मा सुन लगा लो अब तुरंत आइबे करे लोग का चल देले बा आदमी चले जे खड़ा अच्छा ये होता ए चल हां पहनावा जल्दी तो ए हम लड़की के भौजी बनते जे खड़ा रखा अच्छा तारा के नहीं पहनावा के ना। ठीक है के अभी खेल होई सब होई त ओकरा बाद हाथ में हड़बड़ी नहीं खे हम कहेंगे जल्दी जाके पहना दी। हां हां जल्दी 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 पहना दी पहले इंटरव्यू होई ओकरा बाद इंटरव्यू कोनो मिलिट्री ह हैं के जवा इंटरव्यू करे के बड़ुए हम कहेंगे जाई बा जल्दी पहना के चल दे बड़ा हड़बड़ी में बन हां सोमवार ह ठीक बा मिलिट्री के फार्म ना ह तो कब होई कितना देर लगी अभी आउ आदमी आवत रुए अभी आऊ आदमी आई तब का 2 गो से का होई अभी कथी रे हैं ए पंडित जी जब पूजा नहीं खे करे के ये सोमवार होत रुए मालूम बा हमहू पूजा करावे नहीं खे आइल बानी स्वयंवरे में आइल बानी सोमवार ए पंडित जी राउर तो शमशान जाए एज भइल बड़ी शमशान अरे अभी तो हमार सेज वाला एज भइल बा बड़का साले स्माइल बनी था हैं चुकुंदर नियर मुंह लग रहा है चुचुंदर नियर कर रहा है इतना स्मार्ट पंडित के सामने है कर रहा है अच्छा यही कल है आज स्वयंवर बा काल का करे हैं बस योरे देख तारा से कम बनी का ठीक बा रउरो के देख लिया अरे इस कुर्सी ही कहले ले बार हैं पंडित जी के सामने कुर्सी पर बैठवा हैं पंडित जी हाँ। आई बैठल भी है कि ना लड़की वो तो लड़की वाली हां हाँ कैंडिडेट वाली स्वयंवर वाली ये काम ठीक नहीं कहो सब काम ठीक बा है पंडित जी कुर्सी हम लेने बैठ गेला तू कर बकवास तू पंडित जी के सामने तार हिम्मत बा कुर्सी पर बैठे ए चुप रहो कलियाल में लोग ये झाड़ा करे खाती हाँ। झाड़ा मत कर लगे ए रुको खड़ा होगी तो पहले हां खड़ा हो। ही बैठे हां खड़ा होगी जल्दी अच्छा ठीक बात है ये हाँ। चल हो गए नो बैठत का करती बनी खड़े बानी ए कुर्सी हटावा कुर्सी हटावा कुर्सी हटावा कुर्सी हटावा सुनी सभे अब सोमवार के पहला राउंड चालू होई ठीक बा पहला राउंड में सौंदर्य परीक्षण करवावा। ठीक बा रोज सभे लाइन में आई लाइन में हां लाइन में तो खड़ा बनी जा नहीं खड़ा हो लोग कौन है हां चल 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 चलो सब बढ़िया से खड़ा हो लोग पहले चलो बढ़िया से खड़ा हो लोग बढ़िया से तिरछा करो और पीछे लगो लोग पीछे लगो सब बढ़िया से खड़ा पीछे चल पीछे पीछे सब बढ़िया से खड़ा अरे देखिए वो तिरछा खड़ा हुआ है। ए बढ़िया से खड़ा हो पीछे चलो लोग तिरछा खड़ा हो गए तो तिरछा बनी तब तो एकदम पगला के रख देले बड़ा सन टेढ़ा है ये एक आदमी आके दिखावे तो पहले हम अरे कहां दिखावे के बा बॉडी बॉडी तो पहले हम दिखाई बे जान ना पहले हम आइल बने ए पहले हम आइल बने पहले हम आइल बने अरे हम चुप सबसे पीछे हम आइए सबसे आगे हम देख ना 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 हम पहले आए ए पे चुप रहा लोग ए चुप हम दिखाई पहले हम चुप पहला गुलाबी गंजी दिखाई इधर ढलवा दिखाए हाँ, दिखावा दिखाई ढल जा अरे बहुत घामा लगता होने आ जी जा ठीक बात नहीं आ जा लोग तब इन्हें हाँ आ चल जा लगे ने अब बोली हाँ आई नो आओ जल्दी आओ तुम ठीक बा इस ढल लिफाफिया का करे तो अब तू आवा हम हां बार बार पिछुती का उठावत रहे आदत है सारा के पीछे उठावे के ठीक बा पंडित जी अब रहो आई
हाँ ना हाँ जाई डायरेक्ट शमशान जाई। चलबो ना साथ है हमारे उम्र बा। अब क्या ली जाई है चपरा बड़ा सुंदर है पंडित जी जो मिर्गी का धोले ले बा गोल गोल का घुमाता चले गए का ए साथ फेरा ले होता नहीं साथ फेर। हाँ अभी साथ फेरा बा बियाह शादी भइबे ना कर लवनी रुआ फेरा लगावे के ए पंडित जी हाँ। पहले नवंबर में जीतब तब शादी होई। रोवाइए जे पांच दिखाई पुर्जा चेक होई खावे पड़ी हां दिखाए के पड़ी हां तब बाकी देखावे पड़ी बॉडी अपन दिखा के पड़ी पहले जाई यही से कहने दुख थे आदमी के मत बोलावो लोग डिस्टर्ब चढ़ियन से बारे में अपन उमर ना देखला हां कर तू बकवास जाते हम तो से 2 साल छोटा होए पंडित जल्दी दिखाई ना तो नंबर और काट दे हवे का भइल इतना बॉडी पा कुछ है देखा ए बयास करके दिखाई उमर ना देखला बड़े से हम बारे में एक फेराव ले ली ना रोज जाई लाइन में लागी डायरेक्ट आई शुगर के दवाई खाए के होई बूढ़ा आ गए हमारे पास से हम बारे में कड़ कड़ बाजत रहे हड्डी उड्डी ठीक बानू तहार हाथ गो ठीक बा कि ना ना तार उम्र बा ऐसे पूछनी तहारो तो उम्र बा है, हमार उम्र का बा। ते एकदम उम्र बा हां ना हमार का उम्र बा ए अब तू आवा हां हां हमार नंबर आ गए अब तारे नंबर आ गए अब हम जाते नहीं अब के नेउर चलल मुस्कोइल टोपी लेला से का हो जाई नवंबर में तो बाजी हम नेउर हम मुस्कोइल चाली होई दे तारा नाम है तो साथ दिन गोह लेखा करत करू अब शुरू है के गीत कैसन हन हमार प्रदर्शन ठीक बजा लाइन में लाग बानर कहीं के चल है ने ए अपने टी शर्ट उठाओ वहां से। शांत हो जा लोग अब होई दूसरा राउंड ठीक बा पहले आके तू बैठा हां हां ए अच्छे से बैठो। तो हमरा खातिर का कर सकेला शादी बाद? भैंस के दूध पिया के मोटा देम हमरा अब ज्यादा नहीं के मोटाई के चलो जा साइड होकर। जाए हां तो जहे ने मोटा आप दियो। ठीक है पंडित जी अब रहुए जाए त आई त शादी पक्का हो गइल नो पहले इंटरव्यू दी ओकर बाद न इंटरव्यू हो के हां अच्छा का देखो तनी अच्छे से बैठी। रउआ पास का बा? घंटी बा पतरा बा असंख बा आई माला बा बस यही है। हाँ शादी के बाद रउआ हमरा खातिर का करम? सुबह शाम नया नया कथा सुनाए चली रउआ जाई हो जाए साइड हो जाए। साइड हो जाए तो हाँ, शादी रउआ के पक्का पता- समझे नु पहले आई है ना जाई साइड जाई जाई ना साइड रउआ हाँ, जल्दी। बताओ तनी अब और आदमी बाड़न जाई हो जाए खड़ा हो। बड़ा मन रहे शादी करे अरे अभी आई जाई हो जा। नहीं अच्छा कर। ठीक बा अब तू आवा हम हां अब तू आवा ए जे स्टाइल लिखे मार के चुपचाप बैठा। ई कैसन कैसन आदमी के लगल है जमन जब लागे बहुत फार्म भरा गेल बा ना फार्म हम देख के भरले बनी नाम का होता है? हमारा नाम भुअर यानी कि भुअर का बा तारे घर में? हमारा घर में ई मत पूछा कि का बा हमरा घर में सब बा खाली घर छोड़ के तो शादी के बाद हमरा के कहाँ रखबो? है बस अपन दिल में दिल में रहला से हो जाला। हाँ। ओकरा खातिर घर चाहेला। हाँ तो दिल में घर बना लिया शादी के बाद हमरा खातिर का करबो? अरे मत पूछा हम का ना करब तार सुबह शाम गोड़ हाथ दबा दे देह दबा दे कपार दबा दे तीनों टाइम खाना बना बना के अपना हाथ से तारा के मुंह में खिलाए गलो दबा दी हो चुप रहा पंडित जी तो तार घरे नहीं के त खाना में के कहां से खइबो? हाँ ई को गलो सा घर नहीं के हमार भैया के बा आ का नौकरी करला? नौकरी आइला 108 गो भेड़ी पे बड़ी सन ओकनिए के चढ़ाइला चलो चलो जैसे ठीक बा, साइड हो। जो जाके आराम करो खड़ा रहो बताओ जी बात। हां जा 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 फाइनल समझी नु हाँ तू जा ना
पंडित जी फाइनल। ए अब तू आवा। ये सरवा का करता है? इस सरवा कुकुर बन गइल बा। जी हमरा तो डर लगता है। काहे? काहे ऐसे कि बियाह एकरे से मत हो जाए। देखो तनी कुकुर लेखा करता ऐती गड़ी सब मेहरारू इहे चाहत रही मरद ना कुकुर। हाँ। ए ई क्या करता हम जानत नहीं कि आजकल के मेहरारू का जो है सब मेहरारू को मन है कि हमार मरद कुत्ता बन के रहे। ऐसे हम पहले ही रेडीमेड बन गइल बानी। ओ चला चला हे पे बैठा हे पे बैठा तू ए कितना जा अदनी अच्छा से बेटा तेरा नाम का हमार लड़छू होते ओ लक्षण का करेला हमार पशु विभाग बड़ुए। लाकर बग्घो रख ले बारा। ए पंडित जी वो तो अपने लकड़ बग्घा। डोंट डिस्टर्ब मी बीच में। भाभी शांत दिस प्लेस इज वेरी गुड। शांत हो जा तू लोग। मनी इज प्रोटीन एबीसीडी डॉट। आप शांत रहो संतरी हम कहते नहीं हमरा खातिर शादी के बाद रहुआ काका करो शादी के बाद हाँ? अरे के जो ना सोचले खूब तवन करो। अपना माई बाबू से बढ़ के तहरा माई बाबू के मानो। हम अपना से जान जीव से ज्यादा तहरा के मानो। भले हमार बाबू के धोती मत होके बाकी तहरा बाबू के सपारी सेट किनवा दे। भले हमार भाई कतनो तेज होके तहार भाई बुर्बक होके बाकी हरमेशी तारीफ तारा भाई के करो। हम कमाई पेमेंट तारा हाथ में जाई। हाँ हम अपना माइयों से बढ़ के तारा माई के मानो। माई के हमार साड़ी रही बाकी तारा माई के सलवार सूट किनवा के रखी। तारा घर के चारों धाम मान के हम ओकरे के परिक्रमा करके आ कुकुर बन के तहारा के रखवारी करब। जितना किनल कुकुर ना काम करत हो उससे बेसी हम तारा के काम करब। 24 घंटा नजर राखब। ठीक बा जा लाइन में खड़ा कर जय हाँ हिंद। हाँ लाइन। भाभी मस्त बा ठीक ठीक। कुकुर कहीं के। ए पंडित जी ये तो स्वयंवर आदमी के रहे। एमे कुकुरो आ गइल बा। मारा चल मर्दाना के नाम पे कलंक बा। कुकुर बा एकदम। थू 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 ला ला। सुना लोग फैसला हो गया। हैं? हो गइल फैसला। हमरे से बियाह हुआ था। हमरा से अभी सुनल लोग है ना हमरा से अभी सुना यारू बात। अरे सुना लोग का? रूपमती के हाँ लड़छत से शादी हुई। कुत्ता से शादी होई। जा लो तू लोग जा माला धरा कैसे शादी करेंगे? दोनों आदमी से होई ना। ना कहीं इनकरा से हुई। इनके से हाँ ये काम गड़बड़ होता है। ये शादी ना हो। सुनाई बनी हम दल काहे ना हुई? क्या चुप रह लोग। बियाह भइल बा। तार शादी भइल बा हो गइल बा। हमारा संगे धोखाबाजी करता रह चल ऐसे बिया लो अच्छा भाई लड़की की जिंदगी बच गई। हम तो मालावा का करब हम। ऐ सार कुकुर हवा नु ले जाके कोनो कुत्ती के मुड़ी में डाल दो। और का जय बात पंडित जी। रही सुनो तो रह मर तू से बियाह कर। मर सर धर के ना। भाई दर्शक देवता लोगिन हम लोग के चैनल के प्लीज सब्सक्राइब करी। लाइक करी शेयर करें। कमेंट करी घंटी जरूर बजाई।